अस्सलाम वालेकुम। वेलकम सालिया बट इंसाइक्लोपीडिया। छा खुश आयो तो ये सही आहे। हाणे पाण प्रॉब्लम कंदासीं जेकी मिसाल आहे 2.4 मिसाल आहे, उहो पाण कंदासीं। इनमें छा थो चए त जेकॾहिं कंहिं तजर्बे में हिकु हरारत पैमा मतिलबु कैलरीमीटर जो मायो पाण खे मास गिवन घणो आहे 36.35 ग्राम थिए थो त उन जा मिलीग्राम घणा थींदा, माइक्रोग्राम घणा थींदा ऐं किलोग्राम घणा थींदा, ही पाण मालूम करिणो आहे। ठीकु आहे, पाण खे ग्राम में उनजो मास गिवन आहे, उन खां पोइ पाण मिलीग्राम में उहो साॻियो ई मास चेंज करिणो आहे, माइक्रोग्राम में चेंज करिणो आहे ऐं किलोग्राम में चेंज करिणो आहे। सफ़ा सवलो आहे। पाण जी रोज़ामर्रा ज़िंदगी में हिकु इस्तेमालु थिए थो। छाजो इस्तेमालु थिए थो त पाण मिंटनि खे कलाकनि में चेंज कंदा आहियूं। जॾहिं मिंटनि खे कलाकनि में चेंज कयूं पोइ 60 सां पाण वंड कंदा आहियूं, ऐं जॾहिं कलाकनि खे मिंटनि में चेंज कयूं मतिलबु वॾे यूनिट खां नंढे यूनिट ॾे अचूं त पोइ पाण 60 सां जेतिरा कलाक हुजनि उन्हनि खे 60 सां ज़रब करे छॾंदा आहियूं ऐं उहे टोटल मिंटनि में तब्दील थी वेंदा। साॻियो ई प्रिंसिपल हिते यूज़ थींदो। सही आहे। हाणे पहिरियों छा करिणो आहे पाण खे त इहो मास जेको गिवन आहे ही मिलीग्राम में घणो थींदो हू मालूम करिणो, ऐं पाण खे ख़बर हुअणु खपे त 1 ग्राम में घणा मिलीग्राम हूंदा आहिनि। छो जो पाण ग्राम में मिलियल आहे। 1 ग्राम में घणा मिलीग्राम, मिली मतिलबु हज़ारियों हिस्सो। ठीकु आहे, 1 ग्राम में 1000 मिलीग्राम हूंदा आहिनि। ठीकु थी वियो। हाणे पाण जॾहिं वॾे यूनिट खां नंढे यूनिट ॾे चेंज कयूं पिया त पाण खे ज़रब करिणो आहे। ग्राम घणा मिलियल आहिनि पाण खे 36.35, हिन खे ज़रब करे छॾियूं 1000 सां। हाणे ही ॾाई हिते आहे त जॾहिं पाण 1000 सां ज़रब कंदासीं त ही 2 ॿुड़ियूं जूं कटिजी वेंदियूं। मतिलबु जॾहिं ॾाई खे ख़तमु करे छॾींदासीं त 2 ॿुड़ियूं कटिजी वेंदियूं। छो जो ॾाई खां हिन पासे 2 अंग आहिनि त 2 ॿुड़ियूं वयूं ऐं ॾाई वई। ठीकु, बाक़ी 10 बचा त हू 10 वारी ज़ीरो हेॾे लॻी वेंदी हिन सां गॾु, त फाइनल जवाबु थींदो ईअं। सही थी वियो। हिन ॾाई खे ख़तमु करण लाइ, छो जो हिन ॾाई खां हेॾे अंग आहिनि 2 त 2 ॿुड़ियूं ख़तमु थी वियूं, बाक़ी 1 ॿुड़ी बची। मतिलबु पाण 3635 खे ज़रब करिणो हुयो 10 सां ज़रब कयोसीं त हू ॿुड़ी अची, बाक़ी 3600 ई साॻियो 3635 साॻा। सही थी वियो। हाणे ही छा आहे, ही मिलीग्राम चेंज थी वियो पाण वटि, साॻियो ई मास मिलीग्राम में चेंज थी वियो। सफ़ा सवलो आहे नी। बसि यादि छा रखिणो आहे, या जेके एनालॉजी तव्हांखे ॿुधाई आहे बाबा, मिंटनि खां जेकॾहिं कलाकनि ॾे चेंज कयूं था त 60 सां वंड करिणो आहे, ऐं जेकॾहिं कलाकनि खां मिंटनि में चेंज कयूं त पिया कलाकनि खां मिंटनि में त पोइ ज़रब करिणो आहे 60 सां। उहो साॻियो ई हिते सिर्फ़ु ही चेंज थिए थो, बाक़ी कॉन्सेप्ट साॻियो ई आहे। सही थी वियो। हाणे ॿियो पाण ॾिसूं, ॿिए में पाण माइक्रोग्राम में इहो साॻियो ई मास जेको ग्राम में मिलियल आहे ही चेंज करिणो आहे। हाणे पाण खे ख़बर आहे त 1 ग्राम घणे माइक्रोग्राम जे बराबरि आहे। माइक्रो जो मतिलबु हूंदो आहे 10⁻⁻⁶। ठीकु आहे, ऐं ही -6 इन करे हूंदो आहे उहो वॾे यूनिट में गिवन हूंदो आहे। बाक़ी जेकॾहिं ही पाण पूरो लिखूं त 1 ग्राम में घणा माइक्रोग्राम हूंदा त उनजो मतिलबु आहे 6 ज़ीरो ईंदियूं, 5 ज़ीरो थी वई 6 ज़ीरो थी वई। सही, माइक्रोग्राम मतिलबु 1 ग्राम में ही 10 लख माइक्रोग्राम ईंदा आहिनि। सही। हाणे ही पाण वॾे यूनिट खां नंढे यूनिट में चेंज कयूं पिया त हिन करे ही बि साण ज़रब ई थींदो। पाण ही जेको मास आहे 36.35 खे ज़रब करिणो आहे हिन सां, हिन खे हुन में लिखी छॾियो पावर में, हीअं सवलो रहे। हाणे ही ॾाई खां पोइ हेॾे 2 अंग आहिनि त हेॾां 2 ॿुड़ियूं वयूं, मतिलबु ही 4 थी विया। ही पाण कटे छॾियो, मतिलबु ॾाई ख़तमु करे ही 10⁻⁴ थी विया। हाणे 4 ॿुड़ियूं हेॾे ॾेई वठो या ईअं लिखी वठो,
4 बुड़ियूं ॾेई छॾियो, तव्हांजी मर्ज़ी आहे, या ईअं लिखी छॾियो, पोइ बि तव्हांजी मर्ज़ी आहे, जीअं ऑलरेडी लिखियलु हुयो। भई ॿिन्ही जो मतिलबु साॻियो ई आहे, ही माइक्रोग्राम में, ही बि माइक्रोग्राम में। चेंज थी वियो, को मुश्किल आहे न आहे। अञा तव्हां इनखे जीअं किताब में लिखियलु आहे, जेकॾहिं उहे लिखणु चाहियो त तव्हां हिते हाणे ॾाई हिते आहे जेकी लिखबी न आहे, हिन खे साइंटिफिक नोटेशन में मतिलबु पूरो साइंटिफिक जेको स्टैंडर्ड वे आहे हुन में चेंज करणु चाहियो था त हिते ॾाई आहे त ही हिते अची पहुचायो, त घणा जंप लॻा, 1 2 3, 3.635 थी वियो। हाणे 3 जंप लॻा, जॾहिं हिन साइड ॾाई शिफ्ट थींदी आहे त पोइ पावर प्लस में थींदी आहे, प्लस जोड़ थींदी आहे मतिलबु हिन में। हाणे 4 अॻे हुया त 3 हेॾे शिफ्ट थियो त ही 7 थी विया, 7 माइक्रोग्राम। ही पंहिंजो फाइनल किताब वारो जवाबु थियो। ही बि ग़लति न आहे, सिर्फ़ु साइंटिफिक नोटेशन में न आहे। ऐं हाणे पाण कंदासीं ही जेको टियों आहे त केजी में कन्वर्ट करिणो आहे। पहिरियों त वॾे यूनिट खे पाण नंढे यूनिट में चेंज कयूं पिया त पाण सिंपली ज़रब कयूं पिया। हाणे पाण डिवाइड कंदोसीं, छो जो ग्राम नंढो आहे ऐं किलोग्राम वॾो आहे, त किलोग्राम में चेंज करिणो आहे। जीअं कलाक मिंटनि मां कलाकनि में तब्दील कयूं पिया ऐं वंड थिए पियो, सही आहे। हाणे ही टियों जेको आहे हिन में केजी में पाण खे चेंज करिणो आहे, सफ़ा सवलो आहे। पाण खे ई ख़बर हुअणु खपे त 1 ग्राम में, 1 केजी में, 1 केजी में घणा ग्राम हूंदा, ही पाण ख़बर आहे 1000 ग्राम। 1000 जो वटि 1 केजी जो जेको वटि हूंदो आहे, सही आहे, तिराज़ी लाइ हुन ते 1000 ग्राम लिखियलु हूंदो आहे, त मतिलबु 1 केजी बि लिखियलु हूंदो, 1000 ग्राम बि लिखियलु हूंदो, मतिलबु 1 केजी में घणा ग्राम थिया, 1000 ग्राम थिया। हाणे पाण वटि ग्राम मिलियल आहिनि, ही ग्राम। 36 ॾाई 36.35, हिन खे वंड करे छॾियो 1000 सां, 1000 सां, त पंहिंजो जवाबु छा आयो। हाणे ॾिसो, वंड पाण 1000 सां कयूं था त मतिलबु जेकॾहिं 100 सां कयूं आहे त ही ॾाई हिते, ही ॾाई हेॾे शिफ्ट थी वञे, 2 भेरे हेॾे शिफ्ट थिया 100 सां कयूं, बाक़ी 1000 सां शिफ्ट कयूं, 1000 सां वंड कयूं पिया। पाण 36 ॾाई 3 5 खे 1000 सां डिवाइड कयूं पिया त ही ॾाई हेॾे शिफ्ट थींदी, जॾहिं वंड कंदाऊं त पोइ ही ॾाई हेॾे शिफ्ट थींदी आहे। घणे भेरे शिफ्ट थींदी, 3 भेरे शिफ्ट थींदी, छो जो हिन जूं बुड़ियूं 3 आहिनि, त 2 भेरे शिफ्ट थी त हिते पहुतो, 1 भेरे वधीक शिफ्ट थी त हेॾे पहुतो, त कीअं फाइनल जवाबु थींदो 0.03635। ठीकु आहे, ॾिसो हाणे हिते हुई पहिरियों, ही ॾिसो त 1 2 3 भेरे शिफ्ट थी हुई, छो जो हुन जी 3 बुड़ियूं हुयूं। ही पाण खे केजी में मिली, ही छा में आहे, केजी में आहे। ही पंहिंजो फाइनल जवाबु। उम्मीद आहे सम्झायो हूंदो। को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। चैनल खे सब्सक्राइब न आहे कयो, चैनल खे सब्सक्राइब करे वठो, जीअं हर ईंदड़ नई वीडियो तव्हांखे मिली सघे। ख़ुदा हाफ़िज़।